चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन घंटे को दबाएं और वीडियो को लाइक जरूर करें। आज और अभी की बहुत बड़ी खबर निकल कर आ रही है कि भोजपुरी के शेर उपेंद्र सिंह, जो भोजपुरिया शेर माने जाते हैं, जो अश्लील गाने को लेकर क्या कह रहे हैं, लाइव वीडियो देखिए। जय भोजपुरी। आज देखी जा आरा जिला के शेर भोजपुरिया शेर उपेंद्र सिंह आज खुलासा कर देते पूरा बायोडाटा में कि पवन खेसारी, रितेश पांडे, गुंजन सिंह आ कलुआ छलुआ अंतरा सिंह प्रियंका का कैले बड़ी जब भोजपुरी के पाना। पवन सिंह के गाना रहे कि पाछा ले काछा लौकता का बच्चा, वो गाना कैसन रहे, अश्लील ना रहे। आई जा खेसारी जी के पंक्ति पर देखी जाए, जी कहता नहीं कि अभी सुधर जी खेसारी जी, न तो खेसारी मसूरी के पद्धति रुआ मिली। रुआ गाना गाओ तनी कि मिस के मुलायम कद चाची के बाची छेदा में लबेदा ढुक जाएगा। माने हमनी के बोका ओका का है जब भोजपुरी में बोका बनाओ तनी का दही दूध चाट के मिलाई भल्ली भगवती हो वो कलुआ की छलुआ कहाला। हमरा तो कुछ पते नहीं क्यों करा, ओकर कोई कहला छलुआ ओकर नाम हो, कोई कहला कलुआ नाम हो। जागो ग्राहक जागो आ लड़की लेके भागो, क्या बात है। जो लौंडा आज दूसरा के लड़की लेके भागो सिखावत रहा, तोर बहिन लेके भागला पर तोरा दिल में कतना बोलती गुदगुदी ने खो दही में तनी को कि का समाज में गावत तनी हो एगो अंतरा सिंह प्रियंका बताई सिंह लगावतिया, कभी यादव जी लगावतिया आ मंडल ही ओकर आधार कार्ड पर मंडल बा, लाइव के पाना पर कहतनी मंडल मतलब महसूस करे के बारे में से गावतिया गाना में कि चुमा ले पाप बा आ जोबन भइल माफ बा। बताई हमरा सामने पड़ जाए ओकरा के धोली त का करी भाग भोसड़ी। मान कि ओकर भाई देखल रहे कि भागत रहे भोसड़ी कहले रहे कि गाना में लेके उछललस। आई प्रमोद जी के तक कहानी के देखे जोड़ा नहीं खेता है भोजपुरी में। बगली में जब हाथी के सूंड मोटा का लौकता तो घोड़ों के ऊंट के सूंड होला, गदहो के होला कंप्लीट ओकरा के कहल जाला। सुधर जाई जब लेकिन के कहता नहीं कि ढोणी में पानी भर जाई तो जवानी चढ़ जाए। तो राइटर के ऊ बेहाया बेशर्मी राइटर के हम गोड़ लगता नहीं ओकरा फुआ के मार के तो अभी लोग सुधर जाओ। अब गोड़ लागे के मतलब समझ जाई जा कि कितना भोजपुरी के खतरनाक शब्द बा। तो भोजपुरी के माई बहिन कोई नहीं जा कितना बढ़िया लागल जौन की आज भोजपुरी में एगो जोरो राइटर बा काबू पर काबू नाम हो का नाम हो पर चोर राइटर वो अखिलेश कौशिक बस गाना जानते जका करेला हम खुलासा करत नहीं लोग से। दूसरा राइटर से गाना मंगा के दूसरा के टू कॉपी करा के हाँ खेसारी भाई हेलो हाँ एगो गाना बा हई मैटर तनी एकरा के देखा तो बढ़िया बा गवा देता। बताई कि खेसारी जी के तो डुबा देलस जा, खेसारी से मसूरी मटर बना देलस। ओकरे देनी है कि चाची के बाची सपना में आती है। वो अपना बहिन से प्यार करत रहे और भोजपुरी में खोलो तो कैसे खोले में शर्म लागत रहे। ऐसे तमाम भाई ये बात के विचार करी जा भोजपुरी को हमनी के अरे जिला भोजपुर हवे भारत के सिंगारे बबुआ, जिला भोजपुर हवे भारत के सिंगारे बबुआ, यहाँ एक से एक को मिल है रंगदारे बबुआ, जिला भोजपुर हवे भारत के सिंगारे बबुआ। तमाम भाई के बहुत सारा भाई बानी जवन की रउआ सब के हर भोजपुरिया भाई